अस्सलाम वालेकुम जी। तो असी अवां के अहम खबर का आगाह करना हलूं तो कंबर डिस्ट्रिक्ट के सिटी कंबर के बाईपास शिला बाईपास रोड ते जो त सिंध मूंज मां न्यूज़ टीवी के तरफा जो तो फ्री मेडिकल कैंप जो त लगाई वही है। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदो रहां त फ्री मेडिकल कैंप सिंध मूंज मां न्यूज़ टीवी के हवाले से मां अपडेट कंदो रहां त असिस्टेंट कमिश्नर कंबर शहदाद कोट इमदाद अली अबड़ो DSO हेल्थ जो तो डॉक्टर जुल्फकार अली तुंजो के तावन सां सिंध मूंज मां न्यूज़ टीवी के तरफा जो तो ही कैंप लगाई वही है। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदो रहां त यूनियन काउंसिल जीअण अबड़े जा चेयरमैन आहिनि आमिर अली अबड़ो साहब ऐं यूनियन काउंसिल शहडा के मोज़िज़ शख्सियत मीर ज़ैन मेमणो सुल्तान अहमद मेमणो अब्दुर्रहमान मेमणो नाज़रीन मां उन अपडेट कंदो रहां त हिन अॼोकी जेका मेडिकल कैंप जो थी गुज़री आहे उन में जो तो लाड़काने जे शुगर जा ब्लड प्रेशर जा तमाम माहिर डॉक्टर डॉक्टर जहांगीर एवान जो तमाम जो सभी मरीजन के जो चेकअप करे उनके इलाज ॾिनो आहे। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदो रहां त शुगर ब्लड प्रेशर ख़ास करे मलेरिया जनरल तक बीमारियों के मरीजन के जो सभी मरीजन के जो तो मुफ्त दवा दी हुई है। नाज़रीन असां अवां के कंबर खां तो ही डॉक्टर अब्दुल हफीज़ बलोच जे रिपोर्ट मुताबिक अवां खे असां ख़बर ॾींदा हलूं त ही कंबर डिस्ट्रिक्ट के इन ज़िले सिटी के अंदर ये मेगा कैंप लगी है जैमें तमाम जो तो कंबर सिटी जा जेके वार्ड आहिनि ख़ास कर यूनियन काउंसिल रामती यूनियन काउंसिल जीअणपड़ो यूनियन काउंसिल छडड़ा के हज़ारे मरीजन शिरकत की है। उनमें जो उन्होंने जो शुगर के मरीजन के पूरे महीने की दवा फ्री दी वही है। जो मौजूदा जनरल जो तकलीफ़ जा मरीज हुआ उन्होंने हफ्ते की दवा फ्री दी है। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदो रहां सिंध मूंज मां न्यूज़ टीवी जो तो ही फर्स्ट स्टेप हो जो कंबर ज़िले के सिटी कंबर का असां शुरुआत कई है। इंशाअल्लाह असांजी जेका कोशिश है तो इंशाअल्लाह सिंध के ॿियनि ज़िलनि में भी इंशाअल्लाह असां सिंध मूंज मां न्यूज़ टीवी के तसलसल सां नाज़रीन मां तव्हांखे ॿुधाईंदो रहां त हिन में असांजे इदारे जा जेके अॻुवान आहिनि एडिटर जो तो GM चांडियो कैमरामैन अली नो अबड़ो उन सां गॾु जो तो काफ़ी साथियुनि जो तो आसी अबड़ो भी असां शिरकत की है। कंबर सिटी के सियासी समाजी शिरकन असां जो तो हिन कैंप में शिरकत की है। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदो रहां त ही कैंप मेगा कैंप ही हिन वक्त कंबर सिटी का असां जो अवां खे अपडेट कंदा रहूं त ही मेगा कैंप हुई कंबर सिटी के अंदर कंबर शिला बाईपास रोड ते। नाज़रीन ईंदड़ वक्त के लिए कैमरामैन AD अबड़ो सां गॾु डॉक्टर अब्दुल हफीज़ बलोच खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान सिंध सलाम साथ सलाम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। जी त अवां खे मां अहम ख़बर ॾींदो रहां त हींअर असां कंबर शिला बाईपास रोड ते जो त सिंध मूंज मां न्यूज़ टीवी के तरफा जो तो फ्री मेडिकल कैंप है। शुगर के हवाले से ब्लड प्रेशर के हवाले से जनरल जो तकलीफ़ूं आहिनि उन जे हवाले से जो कैंप है वो कैंप इन वक्त जारी सारी है। लाड़काने जा माहिर डॉक्टर शुगर ब्लड प्रेशर जा तमाम माहिर जो सीनियर डॉक्टर जहांगीर एवान साहब असां सां गॾु आहे उनजी जेका ॻाल्हि ॿोल आहे कोशिशि कंदासीं नाज़रीन सां अवां जा ज़रूरु शेयर कंदासीं। सही साईं वालेकुम अस्सलाम। डॉक्टर अब्दुल हफीज़ साहब अवां जी महिरबानी। साईं असीं सम्झूं था त ही जेका महाबोल लफ़्ज़ चयोसि ऐं तमामु वॾियूं बरसातियूं जंहिंमें एॾो वॾो नुक़सानु थियो आहे हर माण्हू जो ऐं उन खां अलावा उन्हनि बरसातियुनि ऐं ॿोॾि जे सबब जे करे वरी जेके मुख़्तलिफ़ क़िस्म जूं बीमारियूं पैदा थियूं आहिनि चमड़ी जूं बीमारियूं मलेरिया जो बुखार डेंगी बुखार या ॿिया मौसमी जेके आहिनि बुखार या ॿिए क़िस्म जूं बीमारियूं दस्त उल्टियूं तमामु घणियूं बीमारियूं पैदा थियूं आहिनि। ऐं इन आउं सम्झां थो त इन समूरे जेका बि ही जेका ॿोॾि आई आहे या जेका तबाही थी आहे उन में हर माण्हू अकेले तौर ते बि पंहिंजो किरदारु अदा करण जी कोशिशि कई आहे। असांजे समाजी माण्हुनि सियासी शख़्सियतुनि ऐं उन खां अलावा असांजे एंकर पर्सन TV जे दोस्तनि उन्हनि में ख़ासि तौर ते असां ॾिठो आहे त सिंध जीजल अमा TV जे दोस्त अब्दुल हफीज़ साहब तमामु घणियूं कोशिशूं वठी करे मुख़्तलिफ़ हंधनि ते फ्री मेडिकल कैंप पर सिर्फ़ु ईअं न त मेडिकल कैंप तमामु वॾियूं मेगा कैंप्स करे लॻाइनि जंहिंमें मुख़्तलिफ़ बीमारियुनि जा माहिर डॉक्टर बि आया आहिनि ऐं आउं बि शुगर जो माहिर आहियां शुगर जो माहिर डॉक्टर आउं बि पंहिंजे तरफ़ां असांजे वसार असां अॼु जेका ही कंबर छजड़ा बाईपास रोड ते जेका तमामु वॾी कैंप लॻी आहे उन में असांखे तवक़ो ई कोन हुई एतिरा तमामु घणा वॾे तादाद में मरीज़ आया आहिनि
उन्हनि में ॿियनि बीमारियुनि खां अलावा असांखे शुगर जा तमामु घणा मरीज़ जंहिंजी शुगर वीचारनि जी ऐं ब्लड प्रेशर इन जे लाइ वधियल हो जो यकीनी उन्हनि तमामु वॾो अरसो परेशानी में गुज़ारियो आहे। इंसानी फितरत में आहे त जॾहिं बि जेका आहे त परेशानी थींदी आहे त शुगर ऐं ब्लड प्रेशर वधंदो आहे। उन जे करे असां उन्हनि समूरनि खे चकास कयोसीं। उहे नवां मरीज़ जन वीचारनि खे ख़बर ई कोन हुई त को असांखे शुगर आहे, उन्हनि जे जॾहिं चकास कईसीं उन्हनि खे शुगर निकिरी पई। उन्हनि खे असीं उहो ई बि जेको नवंबर जो महीनो आहे पूरी दुनिया में शुगर जो जागृता जे अवेयरनेस ॾियण जे लाइ शुगर जे माण्हुनि खे महीने तौरु मल्हायो वेंदो आहे। ऐं उन में वरी ख़ासि तौर ते 14 नवंबर शुगर जो आलमी ॾींहुं करे पूरी दुनिया में मल्हायो वेंदो आहे। उन जे लाइ असां शुगर जे मरीज़नि खे बि ख़ासि तौर ते इहा अवेयरनेस ॾिनीसीं त बाबा अॼु खां वठी थोरो ज़िंदगी जो तरीक़ो तब्दील कयो पंहिंजो। असीं चवंदा आहियूं त हिकिड़ो वात ते ज़ोर ॾियो, माना मिठियूं शयूं न खाओ। मिठो ॻाल्हायो भली, बाक़ी मिठियूं शयूं न खाओ। ॿियो वात ते ज़ोर ॾियो, माना पंधु ज़रूरु कयो। सॼी दुनिया में शुगर जो सुठे में सुठो इलाजु इहो आहे मुफ़्त जी दवा। पंधु करण ते ऐं रख करण ते कंहिं बि क़िस्म जा पैसा न लॻंदा आहिनि। पंहिंजी ज़िंदगी में वर्जिश खे पंहिंजी ज़िंदगी जो हिसो बनायो। तंबाकू नोशी बिल्कुलु बंदि कयो। वज़न मोटापो वधणु न ॾियो ऐं कोशिशि कयो त सुकून जी निंड पंहिंजी निंड जेका आहे उहा आराम सां कयो। सब्जियुनि जो वधीक इस्तेमालु कयो, सब्जियूं ऐं ताज़ा फ्रूट्स उन्हनि जो वधीक इस्तेमालु कयो इंशाअल्लाह। ऐं जीअं इस्लाम जो आफ़ाक़ी उसूल आहे त थोरो खाओ घणे जीअण जो। महिरबानी। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु कंबर शिला बाईपास रोड ते जेको आहे त सिंध मुजियमा ड्यूटी जे तरफ़ां जेको आहे त फ्री मेडिकल कैंप जेको आहे त थी गुज़री आहे। ऐं उन में जेको आहे त तक़रीबन यूनियन काउंसिल शेडड़ा, यूनियन काउंसिल जीअणबड़ो ऐं कंबर सिटी जे तमामु जेको आहे सभई मरीज़नि खे मुफ़्त जेके दवाऊं ॾिनियूं आहिनि, उन में चेकअप बि कयो आहे। नाज़रीन अचो पिया त अॻूणी जेको आहे त साबिक़ जेको आहे त हेड ऑफ डिपार्टमेंट शेख ज़ैद हॉस्पिटल जी जेको आहे त प्रोफेसर डॉक्टर रफ़िया पुर असां सां गॾु आहे। उनजी जेका ॻाल्हि ॿोल आहे, उनजा जेके व्यूज़ आहिनि, कोशिशि कंदासीं उहो असां अवां जरूर ज़रूरु शेयर कंदासीं। जी अम्मा। अस्सलामुअलैकुम। सभ खां पहिरीं त मां शुक्रगुज़ार आहियां हफ़ीज़ जी जेको माना हेॾे सुठे नमूने जी हिन कैंप कराई आहे कंबर जे सुठे पाकीदा शहर में। इन लाइ मां हिकु मुबारकबाद थी ॾियां। ऐं ॿी शइ इम्पॉर्टेंट जेका इहा ई आहे, हफ़ीज़ जी मूंखे सुठी शइ जेका लॻंदी आहे उहो इहो ई चवंदो आहे त पंहिंजे लाइ रखो थींदो आहे त इंसानु उहा जेको ॿिए जे लाइ जीए। उहा ख़ुशबू मूंखे शुक्र अलाह जो हफ़ीज़ में काफ़ी नज़र ईंदी आहे। ऐं हफ़ीज़ हरदमि अॻिते अॻिते हूंदो आहे सुठनि कमनि में। अॼु जेके सुठी हुननि कैंप कई आहे शुक्र अलाह जो, जिन हेॾा मरीज़नि फ़ाइदो वरितो आहे, जिन खे चेकअप कयो आहे, खाना जो दवाऊं ॾिनियूं आहिनि, हुननि जो ब्लड टेस्ट थियो वियो आहे, जंहिंमें डॉक्टर जहांगीर रहमान बि सुठो तावन कयो आहे, जेको सुठो इंसानु आहे उहो, उनखे मां मुबारकबाद थी ॾियां। ऐं अलाह को इहा ई दुआ थी घुरां त प्यारा अलाह तो असां सभिनी खे नेकियुनि जी तौफ़ीक़ ॾे। ऐं ॿियो मैसेज मुंहिंजो सभिनी लाइ इहो हूंदो, पंहिंजी भेनरुनि लाइ, पंहिंजे भाउरनि लाइ, सॼी काइनात लाइ हिकिड़ो मैसेज हूंदो त हिक ॿिए खे प्यारु कयो, हिक ॿिए खे इज़त ॾियो, हिक ॿिए जो माना ख़्यालु कयो। सभ खां वधीक मैसेज मूंखे औरतुनि खे ॾियणो पवंदो, छो जो औरत हमेशह मज़लूम बि आहे ऐं माना ज़ालिम बि आहे। माण्हू चवनि ज़ालिम इन लिहाज़ खां आहे औरत जो उहा पंहिंजो ख़्यालु पाण न कंदी आहे। ॾिसो न, इंसान खे सभ खां पहिरीं पाण खे इज़त ॾियणी आहे, ख़्यालु करिणो आहे ऐं पाण खे प्यारु करिणो आहे। इज़त, ख़्यालु ऐं प्यारु पाण खे करिणो आहे। अॼु जेकर तव्हां पाण खे इज़त ॾींदव, पंहिंजो ख़्यालु कंदव, पाण खे प्यारु कंदव, इन जो मतिलबु इहो आहे त पाण खे आराम थोरो ॾींदव, पाण खे थोरो ख़ुशी ॾींदव, पंहिंजे मानी जो ख़्यालु कंदव, पंहिंजे आराम जो ख़्यालु कंदव। ऐं तव्हां जेके सिहतमंद हूंदव त सॼो घरु तव्हां इहे माना तव्हांजो सिहतमंद हूंदो, ख़ुशि हूंदो, तव्हांजा बचा ख़ुशि हूंदा, तव्हां ॿिए खे पंहिंजो फ़ाइदो ॾेई सघंदव। त अॼु ई जेके औरत जेका मां ज़ालिम इन लिहाज़ खां चवां थी, न उहो पंहिंजो ख़्यालु करे थी, नंबर 1, नंबर 2 न पाण खे इज़त ॾिए थी ऐं न पाण खे प्यारु करे थी। जेकर प्यारु करे थी पाण खे ख़्यालु करिणो आहे, ठीकु आहे। हुन में माना पंहिंजी सिहत जो ख़्यालु करे, पंहिंजी खुराक जो ख़्यालु करे औरत, मर्द बि मां चवंदमि मर्द बि ओतिरो ई पंहिंजो ख़्यालु करे। उन सां गॾोगॾु जेको आहे पंहिंजो मां त हिते इहो हिकिड़ो मैसेज प्लेटफॉर्म ते ॾींदमि ज़रूरु कि माना फैमिली प्लैनिंग में असां सां तावन करे, मनसूबाबंदी में तावन थी करे। अॼु औरत मां ॾिसां थी तरपी माना आफ्टर 4 बेबीज़ 4 ॿार जॾहिं थी था वञनि, 5 ते या मरी थी वञे या लोड थी करे या कैंसर थो थी वञे।
जंहिंजे लाइ मां इहो हुनखे सम्झाईंदी आहियां अगरि तव्हांजी नियत साफ़ आहे त फैमिली प्लानिंग को गुनाह कोन्हे, माना मनसूबाबंदी को गुनाह न आहे। मनसूबाबंदी ज़रूरु कयो, तव्हां पंहिंजी ज़िंदगी बचायो। अॼु जेकर तव्हां मरी वेंदव तव्हांजे बचा जेके माटली वारे हिते अची चरा थी वेंदा ऐं माशरे जे लाइ हिकिड़ो बर्डन थी वेंदा। त इहो मुंहिंजो मैसेज आहे। ॿियो मैसेज मूंखे तव्हांखे इहो ॾियणो पवंदो त हिकिड़ी औरत जी 6 ॾींहं जी हिस्ट्री मां तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थी। त कल्ह बि मुंहिंजे हिकु पेशेंट आई हुई, 36 सालनि जी, हस्बैंड हो 36 सालनि जी, वाइफ हुई, ॿई 36 ॿुधाईंदा आहिनि। ऐं हुनजी हिस्ट्री कहिड़ी हुई, हिन औरत जी इहा ई हिस्ट्री हुई त मां 5 ॿार पैदा कया आहिनि। 4 ॿार माना मुंहिंजा 5 सालनि जो, 6 सालनि जो, 3 साल जो, 2 साल जो, हथ में लाश खयां। छो खयां लाश भई? इन लाइ खयां जो हुनजे दिलि में खुराक हो 4 ॿारनि खे। हिकिड़ो ॿारु जेको आख़िरी ज़ाया थियो उनजी खोपड़ी न ठही। हाणे असांखे सलाह ॾे त असां छा कयूं? मां चयमि मर्द खां पुछियुमि, मुंहिंजे मुड़ुस खां पुछियुमि तव्हांजो छा रायो आहे? उन चयो असांखे डॉक्टरनि इहो ई रायो ॾिनो आहे त तूं पंहिंजी मशीन हलंदी रहे, ॿार पैदा कंदी रहे, नेठि त कोई न कोई ॿारु ठही बि पैदा थींदो। मां औरत खां पुछां त तुंहिंजो छा रायो आहे? उन चयो अम्मी जेको तव्हां सलाह ॾींदो त मां अमल कंदुमि। मां उन औरत खे हिकिड़ो मैसेज ॾिनो त मतिलबु तूं छो परेशानु आहीं? त मां परेशानु सिर्फ़ु इन लाइ आहियां त मुंहिंजो मुड़ुसु बार बार मूंखे धमकियूं ॾिए थो त अगरि तोखे ॿारु न थियो, बचियो न, त मां शादी कंदुमि। ऐं मां नथी चाहियां त मूंखे औलाद बि न आहे। अॼु मुंहिंजो औलाद बेऔलादी त मां आहियां ई आहियां, पर मुड़ुस बि मुंहिंजो खसिजी वञे, पाज अची मूंखे ज़ुल्म करे, जादू करे मूंखे सुम्हारे छॾे। मां नथी चाहियां भई मुड़ुस खे ॿी औरत जे हथ में ॾुकणा। उन ते मां हाणे मर्द खे चयमि बाबा तूं शादी छो थो करणु चाहीं? चईं मां ज़ाही ॻाल्हि आहे, औलाद थो चाहियां। मां चयो औलाद तुंहिंजी 5 ॿार तुंहिंजा मरी विया त इहा ज़रूरत न आहे। त औरत में ख़राबी आहे, ख़राबी त तोमें बि आहे, ॿिन्ही जी जीन्स में ख़राबी आहे, जंहिंजे करे ॿार इब्नामल थियनि था। ऐं तव्हां लाश 4 लाश हिकिड़ा खया आहिनि, हिकिड़ो कचो वियो आहे। हाणे 6 ॿार जेको बि थींदो उहो बि लाश थींदो, नंबर 1। नंबर 2, ॿी शादी जेका बि जंहिंसां बि तूं कंदे उनखे बि अहिड़ा ई ॿार पैदा करे ॾींदो, जीन्स तुंहिंजूं ख़राबु आहिनि। ऐं तूं भले शादी कर पर तोखे न औलाद थींदी बि त ईअं ई थींदी, छो जो जीन्स तुंहिंजी बि ख़राबु आहिनि। सिर्फ़ु औरत खे तूं ॾोही न कर। ऐं पोइ छा कयां? मां चयो इहो कर, तव्हां ॿई गॾिजी भई हिक ॿिए सां तावन कयो, सुठी ज़िंदगी गुज़ारियो, नेकिन जा कमु समाजी कमु कयो, क़ुर पढ़ो, निमाज़ पढ़ो, राति जो अम्मा औलाद औलाद ॿार तव्हांखे छा था ॾियनि? तव्हां इहो त मूंखे पुछियो ॿुधायो। मां हुनखे पुछियुमि मर्द खां औरत खां, तव्हां ॿार कयो था, क़बर तव्हांखे पुकारे थी, आख़िरत तव्हांजी आहे कोन, पोइ बि तव्हां ॿार ते पैदा थी करे तव्हां लाइ नासूर थींदो आहे। अॼुकल्ह दौर जो ॿार आहे अलाह ख़ैरु करे नासूर। ॾिसो अॼुकल्ह ॾाढो ॾुखियो दर्जा जो दौर अची वियो आहे। इन लाइ मां हिनखे सम्झायां, ॿिन्ही खे काउंसलिंग सुठी कई। ऐं मां हुनखे इहो मर्द खे इहो चयो वाइदो कर त तूं शादी तेसिताईं न कंदी जंहिंसां हे न मरदी। अलाह ख़ैरु करे मरी वञे थी त भले शादी करे, बाक़ी हिनखे नज़र को तूं न कजां। पोइ ॿिन्ही मूंसां वाइदो करे ख़ुशि थी हलाया। एतिरो मूंखे औरत चई बि महिरबानी मां अॼु तूं मुंहिंजी ज़िंदगी बचाई आहे, मुंहिंजो मुड़ुसु बचायो आहे, खसण खां ख़ुशी खिलजी हली वई। मां त इहो चवंदमि हर मरीज़ खिलंदो रहे, ख़ुशि रहे, पंहिंजो ख़्यालु करे, पाण खे इज़त ॾिए, पाण खे प्यारु करे, ऐं बचनि जो त तमामु घणो ख़्यालु कयो, हुनखे टाइम ॾियो। अॼुकल्ह बचा जेके हथ में असांखे लिकी था वञनि, असांजी कुताइनि था। असां जेको माण्हुनि खे इज़त ॾियूं, प्यारु ॾियूं, ख़्यालु कयूं, गाइड कयूं, थोरो सख़्ती बि रखूं, प्यार ॾियूं। महिरबानी अलाह तव्हां सभिनी खे ख़ुशि रखे, जीए पाकिस्तान जीए, काइनात जीए। मां त काइनात खे दुआ कंदमि इंशाअल्लाह। अल्लाह हाफ़िज़।